अभी दीदी ह टमाटर पउलत हे सब्जी में डारे बर, अउ हमर यहाँ के जित्तू भैया ह दे भाजी काटत हे मोमोज बनाए बर, बंधी भाजी। अउ आप मन ल दिखात हव। अउ एदे लड्डू ह संतरा के ओकर छिलका ला खेलत हे, देख सकथो। बहुत शैतान हे मन ह दोनों के लड्डू लूसी ह, अउ लूसी कतिक ने पता नहीं। अउ मैं एदे किचन में हूँ, खाना बन गे हे, सब्जी बनात हूँ अभी। एदे मुरई भांटा बनात हूँ संगवारी हो, देख सकथो। एदे, अउ एक कढ़ाई दुठवा हे करके मत हंसू संगवारी हो, काबर कि दू ठो कढ़ाई हे, दो तीन चार ठो कढ़ाई हेबे, फिर भी से मैं बनात हूँ जल्दी जल्दी में। अउ एदे नानचुक अउ कढ़ाई हेबे, तब ले जल्दी जल्दी में मैं बनात हूँ, यहू म बनाथन। अउ देख सकथो, मैं ह सो के उठे हूँ, अभी मुंह घलो नहीं धोए हूँ। फिर भी से चाय पियत हूँ, सुत उठ के सीधा किचन में आया हूँ। अउ ये दू झन शैतान मन हमर घर के। बैठो, बैठो। मारूंगा, मारूंगा तुमको, मारूंगा तुमको। ये दोनों शैतान ह बिहनिया बिहनिया ले उठ जाए रथे अउ मस्ती करत रथे, अउ खुद तो उठे रथे अउ दूसरों मन ला सुतन नहीं दे, उठाथे। 2 बजे उठी त 2 बजे सबो को उठाथे संगवारी हो, देख सकथो। ए हरे लड्डू अउ दे लूसी घलो। लूसी दाई हरे, लुसियारिन बैगिन, एला हमन उसने बोलथन प्यार से। अउ इकर मन के ध्यान किचन में रथे, काय काय करत हे करके। रांधत रथे त भूकत रथे, काय काय खावत हे, मोला नहीं देथे कहिके। बिहने ले उठे रही ना, मतलब इकर दिमाग में बस खाए पिए के बात ही घूमत रही। देख सकथो, बहुत शैतान हे मन ह, एकदम सोनू मोनू क्यूट क्यूट हमर दू झन लइका, लड्डू लूसी, एकदम प्यारा हरे मन, बहुत अच्छा बात मानथे, एकदम प्यारा हरे हमर घर के लाडला दुलारा हरे। भाभी ह ओती के काम ला करत हे अउ मैं ह सब्जी बनात हव, अउ जीतू बे भी काम करत हे अउ दीदी भी काम करत हे, सोनू दीदी अउ नोनी भी काम करत हे। जो मोर साथ नोनिया हे नीलम, वहू काम करत हे। सब कोई अपन अपन काम में लगे अउ किचन के काम ला मैं संभालत हव। त एदे मैं ह प्याज, मेथी अउ मिर्ची ल डाल दिहूँ। अब एकर बाद मतलब एला भुंजान दो थोड़ा सा, फिर ओकर बाद मैं ह मुरई भांटा ल डालहूँ। अउ दीदी ह अभी ओदे लड्डू लूसी ला कुछ खिलात हे, ब्रेड खिलात हे, ब्रेड। सुबह सुबह मोला नाश्ता देना जरूरी रथे, भूख लगथे बेचारा मन ला। अउ एदे मैं ह भुंजत हव, मुरई भांटा ला डाल डारे हव, देख सकथो, चुनुन चुनुन। अउ आप मन देख सकत हो, भैया, भाभी अउ दीदी मिलके भाजी ला काटत हे मोमोज बनाए बर, मोमोज अउ पकोड़ा। अउ एग रोल भी बनाथे, एग रोल, अंडा एग रोल, लेकिन अभी नहीं खोलत हे। एहा डेली के काम हरे संगवारी हो, अइसने डेली काम करथे। सुबह से सुत उठ के यही काम में भिड़ जाथे भैया, भाभी मन ह, दीदी मन ह। डेली के रूटीन हरे। मैं अभी आ हूँ तब से नहीं, शुरू से ही। अउ मैं आ हूँ तो थोड़ा बहुत मैं भी हेल्प कर देथों, अउ साथ में रहे तो करे लगथे, है नहीं संगवारी हो? त देख सकथो, सब कोई मिल के ऐसे ही काम करथन हमन ह। त अभी करत हे, अभी मैं ह किचन में हूँ, किचन में खाना बनात हूँ मैं ह। फिर ओकर बाद किचन में खाना जैसे बन जाही न, ओकर बाद हमन मोमोज वगैरह बनाबो। भाजी ल तो मोर खाना बनात ले भैया मन ह काट डारथे, नहीं काटे रहे तो काटे लाग देथों। अउ एदे लगभग मोर सब्जी ह बन गे हे, पानी वानी डाल डारे हूँ, देख सकथो। खट्टा में नहीं बनात हूँ, टमाटर में बनात हूँ मुरई भांटा ला। अउ देख सकथो, बेचारा जीतू भैया भाजी काटत काटत कपड़ा धोवत हे। देख सकथो, बहुत सारा कपड़ा धोवत हे वॉशिंग मशीन में। ये जीतू भैया के ही काम हरे, मतलब वो दूसर के काम ला पसंद नहीं करे, कपड़ा धोए ला दूसर के तो बिल्कुल भी पसंद नहीं करे। वो खुद धोथे, वो खुद निचोथे, खुद सुखोथे। हाँ, अउ हमन मन के भी पसंद नहीं करे। बहुत सफैता हरे मोर भैया, एकदम साफ सुथरा वाला हरे, बहुत ज्यादा काम करथे मोर भैया, बहुत अच्छा हरे। आप मन देखे हो हमर यहाँ के जीतू भैया ला। अउ एदे भाभी ह देख सकथो, धनिया, प्याज व्याज काटत हे मोमोज बर, मोमोज मसाला बर, मिर्ची वगैरह। अउ भाजी तो काट डाले हे। अउ भानु भैया ला आप मन ला दिखात हूँ मैं ह। टूटे आधा हाथ ना में देखा ना, अभी दू ठन डाढ़ा वाला कहाँ है तो। एकरे चटुटत बिचारा के। एकरे ल तोड़त बिचारी के लगा, ए दादा। तो जोर से चापथे ना। तो दांतुल तोड़ देत का बेटा? लूसी मत लागे का लूसी संग बे, वो सब दांत गायब हो गई थी। बोबला वही था। तब थोड़ा चिकन खाता तब नहीं बने चिकन खात का। हाँ, खाओ ना। ए बदमाश मन तो शैतानी करते रहथे हमेशा। अउ एदे भानु भैया काय काय करत हे पता नहीं। अउ जीतू भैया ला आप मन ला दिखात हूँ। जीतू भैया कपड़ा धोत धोत पता नहीं ओती कोन ला निहारत हे। कोई तो नहीं है ओती। हाँ, ओती भैया मन ला देखत हे। हमर भैया संस्कारी हे गा, ये सब लड़की वड़की चक्कर में नहीं रहे मोर भैया। जीतू भैया भी कपड़ा धोथे, देख सकते हो कपड़ा मन ला निकालत हे वॉशिंग मशीन से। ए बेटा खाओ, लूसी। मारूंगी तेरे को। नहीं चाबना बेटा, ओकर दांत टूट गए, भोला हो गया। देखे हो ना संगवारी, सब अपन अपन काम में लगे, यहू मन अपन अपन काम में लगे हे, अउ भैया भी अपन काम में लगे हे। अउ एदे भाभी ह झाड़ू लगात हे, अउ दीदी ह बेडशीट मन ला चेंज करत हे, देख सकथो। अउ मैं ह अभी चाय बनात हों भानु भैया बर। हमन ह गुड़ चाय पियत हन संगवारी, अभी ठंडी में मस्त लगथे गुड़ चाय ह, देख सकथो। अभी मैं चाय बनात हों मस्त गुड़ चाय। अभी भाभी ह पोछा लगात हे, ओदे मैं किचन ला साफ करत रहे हूँ। ऐसे डेली ही हमन साफ करथन हमर किचन ला। वैसने जो बर्तन साफ करथन नहीं, तार वाला रथे, वही में करथन, काबर कि वैसने तेलहा तेलहा हमर दीदी ला पसंद भी नहीं, हमर हिटलर दीदी ला। तो हमन ह ऐसे ही हमन डेली साफ करथन, हमन ला पसंद नहीं है, दीदी से ही सीखे हन ये सब चीज साफ सफाई करे वाला। तो अभी भाभी ह पोछा लगात हे, मैं ह किचन ला साफ करत हूँ खाना बनाए के बाद। अभी किचन ला साफ नहीं करे हूँ, भाभी किचन ला पोछा लगात हे, ओकर बाद मैं ह साफ करूँ। अउ एदे मैं ह मस्त रगड़ रगड़ के साफ करत हूँ, देख सकथो, काबर कि खाना बनाबे ना, त किचन में इसने छटक जात हे पूरा तेल फूल ह, तेला हमन डेली इसने साफ करथन। चलो, हटो। चला। हाँ, चलो। ऊपर आओ बेटा। अब वो चला। ये तो कच्चा है रे। चुपचाप बैठे ना किसने? ये वाला काम भी कर लेती बाहर। काम के भागत भी इसने ना काम। नानी कुआं बड़े बड़े कंबल वंबल ला सब लोग उठा डालते हैं। सब लोग घर में निकाला। त देख सकथो मोर किचन मस्त चुक चुक ले चमकत हे। अइसने डेली साफ करथन, देख सकथो एकदम अच्छा दिखत ना। अइसने साफ रखबे त अच्छा लगथे। वो सब्जी वब्जी गिराथे ना चूल्हा में कोई भी हो त मोला बहुत ज्यादा गुस्सा आथे, मोला नहीं दीदी मन ला भी, काबर के एके फैमिली के हरन, एके खून के हरन त। अउ किचन ऐसे साफ रथे तो अच्छा लगथे। अब हमन नहाबो संगवारी, काबर कि घर के काम होगे। अउ एमन ला देख सकथो, ए महाराजा मन ला, इही मन हरे घर के मालिक गा। अउ एदे देख सकथो, लड्डू ह नीचे में सुते, लूसी ऊपर में सोहे। अउ एदे भाभी ह भजिया बनाए हे नाश्ता करे बर, देख सकथो। अउ अभी मोमोज के चटनी बनत हे, एदे देख सकथो, मोमोज के चटनी एक कढ़ाई अभी पतला हेबे, गाढ़ा होही ओ अभी। अउ बाकी सब मन अभी मोमोज बनात हे संगवारी, देख सकथो। अउ दू झन शैतान मन ला देख सकथो, ए मन ह सुते हे अभी। बाकी सब कोई तो मोमोज बनात हे, अउ ए पदरू मन ह अभी सोए हे, काबर के जेक ना मइनसे रथे, तेक ने मन सुतथे संगवारी हो। मइनसऊ हरे मन, हमर मन के बिना एक पल भी नहीं रहाय, शैतान हे बहुत, बहुत सुंदरू शैतान हे मन ह। अउ देख सकथो सब कोई मोमोज बनात हे, सब कोई नहा डरे नोनी अउ मोला छोड़ के, अउ जीतू भैया, हमन तीनों के नहीं नहान, अउ दीदी, भाभी, एमन सब कोई नहा डरे हे, नहा के मोमोज वगैरह बनात हे, देख सकथो। अउ भैया भजिया थोकन खाइस अउ नहीं खाए हे दे, नाश्ता ला एककन करिस हे। अउ नोनी ह ओदे पट्टी बेलत हे, अउ भैया गोलियावत हे, अउ भाभी ओदे मोमोज बनात हे, दीदी भी मोमोज बनात हे। देख सकथो, हमन अइसने बनाथन मोमोज डेली। ए डेली के काम हरे संगवारी, देख सकथो, बहुत ज्यादा मेहनत लगथे, तब जाके 10 रुपया के कतना ठो, चार ठो देथे मोमोज ला शायद। तो बहुत ज्यादा मेहनत लगथे संगवारी, देख सकथो, घर में सुबह से भिड़े रहथन सब कोई, तब जल्दी होथे काम ह। अउ जैसे कि दोनों कोई भैया भाभी मन काम करे, तो मतलब 3-4 बज जात रहिस हे। त देख सकथो, अभी भाभी मोमोज बनात हे, आप मन ला दिखात हों। एक ठो पट्टी में पहले भाजी ला ऐसे पकड़ना रहथे, फिर वो लहसुन जैसे गोलियाना रहथे, फिर ऊपर के हिस्सा ला ऐसे तोड़ के रखना रहथे, फिर ओला ऐसे चिपकाना रहथे, ताकि मसाला मन मत निकले करके। देख सकथो, ए हरे हमर स्टीमर, ओला पूरा पैक करथन हमन ह। अउ नोनी ह पट्टी बेल बेल के देथे, अउ भैया गोलियात जाथे। सुबह से भिड़े रहथन संगवारी हो, पूरा फैमिली मिल के काम ला करथन ना, तो एकदम जल्दी हो जाथे, पता नहीं चले। 12 बजे तक पूरा सबो काम ह कंप्लीट हो जाथे, एकदम फ्री हो जाथे। कम से कम थोड़ा सा टाइम मिलथे भैया भाभी मन ला आराम करे बर, दीदी मन ला आराम करे बर। अउ दुए झन करे बिचारे बिचारा मन, त टाइम भी नहीं मिल पात रहिस हे आराम करे बर। त देख सकथो, सबको मिल के काम करत हन। अउ अगर आप मन ला मोमोज बनाना सीखना है, त मैं आप मन ला सिखात हूँ। ऐसे पट्टी ला लेना है, देख सकथो, अउ एमे डालना है दे मसाला वाला भाजी। ए हरे बंदी भाजी हरे संगवारी, एला मसाला बनाथन हमन ह, देख सकथो। कोई कोई चिकन मोमोज भी बनाथे, त हमन तो चिकन मोमोज नहीं बनान, सादा वाला बनाथन, देख सकथो। ऐसे ला गुलियाना, ऐसे पकड़ना है एकदम बारीकी से। अउ मैं भी नहीं सीखे रहे हूँ, मैं भी ले दे के सीखे हूँ, देख सकथो। ऐसने फिर गोल गोल घुमाना है, देख सकथो। अउ मोर नाखून मन ह मेहंदी के वजह से पूरा रच गे हे, मेहंदी लगा रहे हूँ त अभी तक नहीं निकले हे। अउ देख सकथो, ओला ऐसे तोड़ के फेंकना है, ओला ऐसने लहसुन जैसे बनाना है, देख सकथो। ऐसे गोल गोल फिर राउंड राउंड घुमाना है, ओला चिपकाना है ताकि मसाला मत निकले। देख सकथो, बन गे ना मोर मोमोज। ऐसने बनाथों संगवारी मैं मोमोज। मोर ले बहुत ज्यादा अच्छा ना हमर भैया भाभी मन ह बनाथे। अउ मैं तो नया नया हरों भाई, नया नया सीखे हूँ अभी अभी। ये दे जी, इसने बनाथों मैं ह मोमोज, मस्त लहसुन सही दिखत हे ना। अउ ये दे हमर भाजी, एला भानु भैया अभी पकोड़ा पेस्ट बनाही, बंदी भाजी के ही बनथे पकोड़ा पेस्ट। अउ दीदी अभी ये दे थोड़ा से बचे अउ मोमोज बनाए बर तेल बेलत हे, पट्टी बेलत हे। अउ ये देख सकथो, ये स्टीमर करे बर चढ़ा डाले हे, दादा ल स्टीमर कर डारे भाभी ह, हल्का से करे, वहाँ दुकान में जाथे त उ करथे अच्छा से। अउ ये दे चटनी ह लगभग तैयार हो गया है, देख सकथो गाढ़ा हो गया ना, आप मन ला फीका दिखा रहे हूँ मैं ह। मस्त दिखत ना है। ओमे कुछ नहीं डाले है ना, लहसुन भी बस। अच्छा। अभी डाल। तभी नहीं। अरे भानु भैया अपन पकोड़ा बर पेस्ट तैयार करत हे, देख सकथो। अजीनोमोटो, काय अरारोट, का का बोलथे भैया मन जानी, मैं तो नहीं जानो, वही मन ला सब ला डालत हे। देख सकथो भैया एला अच्छा से मिक्स करत हे। एम बहुत ज्यादा मेहनत लगथे संगवारी, बहुत ज्यादा ताकत लगथे। एला अच्छा से मिक्स करना पड़थे, तब जाके पकोड़ा अच्छा बनथे, एकदम मस्त फूले फूले, एकदम सॉफ्ट सॉफ्ट बनथे, अउ एकदम मस्त क्रंची क्रंची। त देख सकथो, इसने अच्छा से एला मेहनत करे लगथे, अच्छा से साने लगथे, मिक्स करे लगथे, देख सकथो। अउ इसने डेली करथे बेचारा भैया मन ह, बहुत ज्यादा मेहनत करथे गा। मैं अपन आंखों देखी देखे हूँ, वहाँ मार्केट भी चल देव, जहाँ पे बेचे जाथे, एकदम मतलब देखबे तो कलई लगथे, बहुत ज्यादा मेहनत करथे बेचारा भैया मन ह। अच्छा से रखे बेचारा मन ला, खुश रखे भगवान मन ह, मोर भैया मन ला, मोर दीदी मन ला, मोर फैमिली के मन ला। मोला दुख दे दे भगवान ह, लेकिन मोर फैमिली के मन ला दुख कभी मत दे। देख सकथो कतना ज्यादा मेहनत करत बेचारा ह। अउ भाभी होती अभी काय काय काम करते छे, बर्तन वर्तन होई दे साफ करत हे। देख सकथो संगवारी हो, भैया भाभी मन ह दुकान जाए बर सामान ला पूरा तैयार करके रख डाले हे। एदे चटनी हे, स्टीमर हे अउ चूल्हा मन ह ओती साइड में हेवे। अउ ए बेंदरू मन तो मोर पाछू पाछू घूमत रथे संगवारी हो, देख सकथो। दुकान दूध ला। मम्मा, कॉफी बना देगा भैया? हैं? कॉफी बना दे। हैं? हाँ। बहुत दिन हो गए। कहाँ है कॉफी? हो। कॉफी, कॉफी पीबो, कॉफी। ये देख सकथो संगवारी, हमर जित्तू भाई हमर मन बर कॉफी बनाए। वे, कतना दिन बाद पियत हूँ मैं कॉफी, बहुत खुशी होथे मोला, काबर कि हमर यहाँ के भैया बहुत मस्त कॉफी बनाथे, एकदम सुंदर अकन ले। देख सकथो। मोर सुंदरू भैया मस्त रे, मोर सुंदरू भैया, मोर जित्तू भैया। देख सकथो कतना मस्त बनाए, खुद चख के देख कहाथों त देखत हे, "मस्त हे" कहाथे। खुद अपन बनाए कॉफी जित्तू भैया इतना टेस्टी लगत हे, त हमला कतना टेस्टी लगही संगवारी, सोच के देखो। बहुत ज्यादा टेस्टी बनाथे हमर भैया कॉफी। अभी एक झन ला दूँ ना। एक झन सीताराम ला। सीताराम। कॉफी। हाँ। चिपचिपा और हल्का, उम्मीद से ज्यादा light. Emami healthy and tasty ultra light. बस ये साबुन विंटर्स में रखिए आपकी स्किन सॉफ्ट, मुलायम। ये मुर्रा मसाला भी भैया बनाए। सर्दियों में जर्म्स बीमारी कम नहीं होती, तो प्रोटेक्शन कम। लेकिन मैं खाए नहीं, सब ले नोनी खात हे। 100% बेटर जर्म प्रोटेक्शन, 2x moisture, हल्का। ताकि सर्दियों में भी स्किन लगे सॉफ्ट, सॉफ्ट भी सुरक्षित। तब भानु भैया मन ह दुकान जात हे संगवारी हो, देख सकथो सामान मन ला जोरत हे, ओदे ऑटो आ गे हे, ए रिक्शा कथे गा, ए रिक्शा काय रिक्शा कथे नहीं जानो, उही में अभी भैया मन ह सामान ला जोरत हे, देख सकथो। काबर कि हमर यहाँ के गाड़ी ह अभी गाँव गे पापा मन ह, त अभी कुछ दिन बाद आही, 2-3 दिन बाद। काम रहिस हे त गाड़ी ला लेके गे संगवारी हो। अउ देख सकथो गाड़ी में अभी भैया मन सामान ला जोरत हे, मतलब जहाँ जहाँ पे मार्केट होथे ना, वहाँ वहाँ जाथे भैया मन। हमर घर में खुद के गाड़ी हे, इको हेबे, त अभी मम्मी पापा मन गाँव गे हे, नोनी मन तीनों कोई, त 2-3 दिन बाद वापस आ जाही, फिर ओकर बाद वही में गाड़ी में जाही, घर के गाड़ी हरे। त अभी सब कोई सामान ला जोरत हे, देख सकथो। त संगवारी हो, हमन ह एकरा म भैया मन के इंतजार करत हन। बेचारा मन ह दुकान से आवत हे, हमन ला पता हे आवत हे करके कॉल करे रहिन त ना नोनी? हाँ, आगे देखो। पता ही नहीं। ओ दे। हमन आई कि के पहले ले स्वागत करे बर खड़े हन एकरा। हमन स्वागत करत हन। आई? जात नोनी। एदे भैया मन आगे संगवारी हो, अइसने रोज के काम हे एहा। सुबह कन जाथे, फिर ओकर बाद एदे अइसने रात में डेली आथे, डेली जाथे। और अभी ऑटो में जाथे, काबर कि घर के गाड़ी ला भी मम्मी पापा लेगे, 2-3 दिन बाद आही, कुछ काम हे ओकर वजह से। त देख सकथो एदे दादू ह मस्त लेके जाथे, मस्त हमर सियान ह। मतलब अइसने मोहल्ला के हरे, त यही ह लेके जाथे, मोहल्ला के मतलब अंते गाँव के हरे। हमन अभी घूमे जाबोन। ती घूमे जाबे पदर्री। त घूमे जाबोन। ठीक है। घर की गाड़ी रहथे त अलग बात हे बाप। ठंडी लगत हे ना भैया, बहुत। हाँ, ये दादा। देख तो सामान मन। देख चूल्हा में मार देता है। सामान में ओकरे ऊपर। केला देना था, केला पानी ला। केला चूल्हा ला देना का? चूल्हा ऊपर तो सामान रखा था, टेबल ऊपर। देख के धार का कटाती नहीं, सही वाला। तो होंगे रे नोनी? हाँ। ये तो संतरा खुंदा गे दे। सीधे ही। ये देख। Super hero, super hero. यार, मैं तो पर्दा रखे रहूं भैया। छी, इन कॉकरोच ला का? तीन मुत रहे। मैं नहीं मुतूं दे। हाँ, तो काम होते हैं उसका। मैं बाथरूम जाती हूँ यार। त संगवारी देख सकथो, अभी मस्त हमन टीवी देखत हन, अउ भाभी ह चाय बना के सब कोई ला चाय देथे। अउ खाना पीना मैं ह बना डरे हूँ भाई, बिचारी ह उतना थके मांदे आए रथे, त आके थोड़ी ना खाना बनात रही, है ना जी। त मस्त मैं खाना पीना ला बना दे रथों। सुबह भी मैं ही बनाथों, शाम कन भी मैं ही बनाथों, काबर कि मोला खाना बनाए बर अच्छा लगथे। अउ एदे मैं टीवी देखत हूँ, भोकवाए पड़े हूँ एकदम। अउ एदे भाभी ह चाय देथे, चाय पी लेथों भाई, काबर कि इहाँ आथों ना हमर घर, त हमर घर के पूरा खानदान पूरा चैड़ी हरे, त इकर मन सन चैड़ी बन जाथों। अउ वहाँ घर जाथों ना दोंदे, त वहाँ दू घाव बस पीथों, सुबह अउ शाम कन। अउ दू ठो चाय ला मैं अकेल्ला पीहूँ संगवारी हो, देख सकथो। मजाक करत हूँ, एक ठो नोनी के हरे। अउ आप मन ला मैं ह देखात हूँ, खाना बना डरे हूँ, का सब्जी बनाओ तहू ला देखात हूँ, बताओ तो नहीं, काबर कि आप मन ला देखात हूँ। अउ मैं ह एकदम भोकवाए परे हूँ, पता नहीं का हो गे मोला। ये दे संगवारी हो, मैं बनाए हूँ सेमी साग। डबका बनाए हूँ मस्त, डबका मस्त लागथे ना, डबका बनाबे, फिर ओकर बाद तिल में बघारबे त एकदम मस्त लागथे। प्याज नहीं डालना है आप मन ला, मतलब मैं नहीं डालों, बिना प्याज के बनाबे अच्छा लागथे। दे चावल भी बना डरे हूँ, सब्जी भी बना डरे हूँ। चाय ला भाभी आइसे त बनाइसे, बनाहूँ कहत रहे हूँ त बिचारी ह चढ़ा लिसे। देखे संगवारी हो, मोर भाई मन ह कतना मेहनती हरे। त आप मन ल बस यही दिखाना चाहत रहूँ मैं ह कि भगवान हमन ल भेजे हे त भगवान ही हमन ल एक दिन लेके जाही। त ऐसे नहीं कि मतलब कोई अगर घर के कोई भी ला, कोई सदस्य ला कुछ होगे त मतलब एकदम 24 घंटा तो रोवत नहीं बैठ सके ना कोई। अउ हमन हेबन संभाले बर तो कैसे सामने ला, जैसे हमर भैया भाभी रोवत हे तो हमन रोवन काबर देबो, है नहीं? तो इसलिए मैं यहाँ रहे हूँ, पूरा एक महीना होगे, मैं अभी तक घर नहीं गई हूँ। 2 तारीख के यहाँ आए रहे मैं भाई दूज बा, फिर ये दे हमार नोनी ह चली गई, तो संभालने वाला कोई नहीं रहिस। हमारे यहाँ मम्मी पापा मन भी रहिस बहुत दिन से, फिर ओमन चले गए। तो हम भैया मन बोलिस कि नोनी तुमन रथो तब भरे भरे रखथे करके, तो ओकरे वजह से हमन भी अभी घर नहीं गए हन, एक महीना होगे करीबन। त आप मन देखे हो, अभी हमन हेबन तभे दुकान ला खोलत हे, हम ही मन फोर्स करथन कि दुकान उकान खोलो भैया हो, कतना दिन से रोवत धोवत रहू, अउ नोनी चल दिसे त ओ तो आबे करही, भगवान भेजही एक दिन। मोला तो पूरा भरोसा है कि हमर भोलेनाथ ह जरूर हमर नोनी ल एक बार हमन कन भेजही करके। अब कुछ गलती करे रहे होबन, तेकरे सजा हमला शायद मिलिस होही। फिर हमर नोनी आ जाही तो गलती ल हमन सुधारबो भी। शायद हमन कुछ गलती करे होबन, पिछले जन्म में करे होबन या फिर यही जन्म में कर्म करे होबन, कोई बुरा कर्म करे होबन, तेकर सजा मिलिस होही। अउ एक दिन आहे इंसान मन ह, त एक दिन जाना भी पड़ही। त नोनी ह भी हमन कुछ देखे नहीं रहिसे दुनिया के, आधा दुनिया ल नहीं देखे रहिसे, बोले भी नहीं सीखे रहिसे, भगवान लेग गे। चल कोई बात नहीं, एक दिन नोनी ल जरूर भेजे भगवान हमर मन कना। लेकिन पहले जैसे तो ठीक नहीं हो, काबर कि कोई भी अपन लइका ल संगवारी भुला नहीं सके, है नहीं? चाहे कत्ता भी ये करू, दुख तो जिंदगी भर रही। आप मन ह कोई कोई मन कमेंट करथो कि अतना जल्दी भुला के ये सब चीज़ करत हे करके, तो नहीं, ये बहुत बड़ी गलत बात है, बहुत बड़ी गलत सोच है आप मन के। कोई भी इंसान, जैसे कि अगर भैया भाभी ल हमन अकेला छोड़ देबो, तो मन एनी टाइम 24 घंटा रोत रही, और रोही त काकर तबीयत खराब होही? ओकरे मन के होही ना। कुछ भी हो सकथे भाई, ओमन ला अकेला छोड़, साथ में हमन हेबन तो ओमन ला काबर रोन देबो? अउ हमन खुदे रोत धोत रहबो, त हमन अपन आप ला संभालबो कि ओमन ला संभालबो? तो अइसने होथे। अगर हमन खुद स्ट्रांग हन, त हमर भैया भाभी ला कैसे हमन ह कमजोर होन देबो? हमी मन तो ओकर हिम्मत हरन ना। त ओकरे वजह से संगवारी हो, आप मन कुछ भी कमेंट करथो तो थोड़ा सोच समझ के करे करो। कुछ कुछ मन हरे, भाई बहन मन कोई भी हरे, कैसे भी कमेंट कर देथे, लेकिन आप मन से हाथ जोड़ के विनती करथों, कुछ भी कमेंट करथो तो एक बार सोच ले करो, काबर कि ब्लॉग डालथों तो मोर भैया भाभी मन भी देखथे, कमेंट ला भी देखथे कि कौन का कमेंट करत हे करके। आप मन देखे हो, अभी मस्त भैया मन ह दुकान जाथे, और दुकान खोले में बहुत ज़्यादा मेहनत लगथे संगवारी हो। आप मन देखे हो, सुबह से उठे रथे, सब कोई काम में भिड़े रथे, और हमन हेबन ए दे, दीदी मन सब हेबे, दीदी हेबे, जीतू भैया हेबे, त काम बहुत जल्दी हो जाथे, 12 बजे तक पूरा काम हो जाथे। काबर कि बहुत सारा काम करना रथे, मोमोज बनाना रथे, पकोड़ा बनाना रथे, बहुत सारा मोमोज के भाजी काटना रथे, पट्टी बेलना रथे, ऐसे बहुत सारा काम रथे जो दोनों झन मिलके बिचारा मन ह करे अकेला, मतलब किराया में रहत रिहिस त पूरा शाम हो जाए करत ले, ओमन ला 3-4 बज जाए, एक कन भी थोड़ा सा भी ओमन ला ना आराम करे के टाइम नहीं मिलत रहिस हे। तो देखे हो, हमन साथ मिलके सब कोई करथन त काम ह जल्दी हो जाथे। बहुत ज़्यादा मेहनत करथे बिचारा मन ह। तो अउ इही ओकर धंधा पानी संगवारी हो, अउ ओमन ह धंधा पानी नहीं करही त कोई ओमन ला थोड़िन खाए थोड़िन दे दिही, है नी? अउ यही ओकर जरिया हे कमाए के, है नी? अउ कौन करके दिही? नोनी तो बिचारी ह चल दिसे, अउ ऐसे नहीं कि चल दिस त भगवान दोबारा नहीं भेजही, वो तो भेजबे करही। काबर कि नोनी की उमर भी नहीं हो रहिसे, नानिक लइका रहिसे, त वो तो आबेच करही। एक ना एक दिन हमर भाभी के कोख में आही, फिर पहले जैसे सब ठीक हो जाही। त यही सोच के हमन ह अभी, आप मन सोचत हो कि इतना जल्दी दुख ला कैसे भुला गे, भी महीना भर नहीं होए करके। तो ओ बात ला ओ माँ बाप ही जानत होही कि ओमन ला कैसे लगत होही। ऐसे नहीं कि हर कोई ला रो रो के दिखात होही, "ये दे मोर लइका चले गे, ऐसे हो गे, वैसे हो।" तो ऐसे नहीं हो सके संगवारी हो। 24 घंटा कोई रोवत नहीं बैठे रहय। रोवत बैठे रही त हमन थोड़ी न देखत हबो, रोवत रही त चुप कराए बर, संभाले बर हमन तो हेबन का। ते बात ला भी आप मन ह ध्यान दे करो, कुछ भी कमेंट मत करे करो। हाँ, जिकर यहाँ के कोई भी जाथे ना सदस्य छोड़ के, ते मन ला कैसे लागथे, उही मन ला पूछो। ऐसे नहीं, कमेंट करे से सिर्फ नहीं हो जाए। ऐसे नहीं कि महीना भर आप मन बोलथो कि अभी महीना भर नहीं होए हे, ऐसे करत हे, वैसे करत हे, दुकानदारी खोलत हे, ये होए हे, मोला वीडियो डालत हे करके। तो जो काम हे, वो काम ला तो नहीं छोड़ सकन ना। रोबो धोबो, बैठे रहबो, त कोई का हमर, मोर भैया भाभी मन ला कमा के दे दिही? चल, मैं अपन ला नहीं बोलत हूँ, मोर भैया भाभी थोड़ी कमा के दे दिही। त ये बात ला आप मन भी सोचे करो ना, कतना ज़्यादा मेहनत लगथे। और बेचारी बेचारा मन खुद टूट गे रहिसे, तेला हमन तो हेबन ना भाई संभाले बर मन ला। तभी तो मैं अपन घर काबर नहीं गे हूँ, मोर भी तो घर द्वार हे गा। भैया भाभी ला देख के ही मोर दीदी आधा सीसी हेवे, ओला भी देखे लगथे। ओकरे वजह से मैं अपन खुद के घर नहीं गे हूँ। मैं अभी तक अपन मोर मायके में हेवो रायपुर में। तो बस यही व्लॉग ला आप मन ला दिखाए बर मैं बनात रहूँ। कुछ भी व्लॉग वीडियो डालहूँ मैं ह, तो आप मन कुछ भी कमेंट करहू मोला। मोर भी ये वीडियो व्लॉग डालना काम हरे, आप मन ला खुद पता है। ऐसे नहीं कि कोई कमेंट कर दिस मत डाल, पे अपन घर मन ला संभाल करके। संभालत हूँ मैं ह, मोर भैया भाभी ल देख के ही, तभी तो मैं घर में रुके हूँ गा। एक महीना हो गे घर नहीं गे हूँ मैं ह। और रही बात हमर नोनी ला भूले के, तो ओला तो हमन जिंदगी भर नहीं भुला सकन संगवारी हो। हमर लइका आ भी जाही, हमर यहाँ एक झन अउ लइका भी आ जाही ना, तब भी हमर नोनी ला हमन नहीं भुला सकन। जिंदगी भर के लिए ओला कभी हमन भुला ही नहीं सकन। वो जो अपन प्यार बना के गे हमर दिल में, यहाँ पे जो जगह बना के गे ना, ओला कभी भी हमन मिटा नहीं सकन। चाहे हमर घर 10 झन ही लइका क्यों ना आ जाए, हमन हमर नोनी ला भुलाबेच नहीं करन। हमरे बात नहीं है, कोई भी माँ बाप के बात होए, काकरो भी परिवार से कोई सदस्य ऐसे छोड़ के जाथे, तो कोई भी ओला जिंदगी भर नहीं भुला सके। हमर घर कोई लइका भी आ जाए ना, तब भी वो बड़ी भी हो जाए, तब भी हमन बात करबो, ये हमर यहाँ हमर नोनी ऐसे रहिसे, त ऐसे करे, वैसे करे, बात तो करबेच करबो, है नी? मैं पहली से ही सोचे रहे संगवारी हो, जब तक पहले जैसे सब चीज़ ठीक नहीं हो जाई ना, तब तक मैं अपन घर नहीं जाऊँ करके। मतलब भैया भाभी मन बहुत ज़्यादा कमज़ोर हो गे रहिसे, रोए धोए में, कुछ भी चीज़ में, खाए पिए के में, कुछ भी चीज़ में ओकर मन नहीं लगत रहिस, हमेशा रोत रहय। तो उही मन जानही ओकर लइका ल खोए हे तो, है नहीं? तो इसलिए मैं ह रुके रहे हूँ, और जब तक पहले से ठीक नहीं हो जाए तब तक मैं घर नहीं जाऊँ करके। और हमी मन समझान कि नहीं भैया, जो होगे सो होगे, और भूल तो नहीं सको अपन लइका ला जिंदगी भर, लेकिन दुकानदारी तो खोले लगही। दुनिया वाले मन तो कुछ भी बोलथे, है ना संगवारी हो, तो ओकर मन के बात ला आप मन धर के बैठू। हमर यहाँ के भैया बोलत रहिस कि मैं दुकान जाहूँ तो नहीं खोल पाऊँ, काबर कि हमर यहाँ के दुकान में जहाँ, मतलब भैया मन ह जो मोमोज दुकान खोलथे ना, ओमे हमर यहाँ के नोनी के बैनर लगे रहिसे, फोटो वाला बैनर, तो ओकरे वजह से देख नहीं पाऊँ करके ना नहीं जाऊँ कहत रहिस हमर यहाँ के भैया। तो हमन बोले हन कि नोनी ला तो जिंदगी भर आप मन याद करहू, लेकिन का दुकानदारी खोलना थोड़ी न बंद कर दू, वही तो आप मन के एक ठो सहारा हरे, वही में कमाथो, घर चलथे, सब चीज़ें, है नहीं, और तो आगे पीछे कोई नहीं है। तो दुनियादारी के आप मन ह चिंता करो ना, दुनियादारी के मन तो कुछ भी बोलही। अब हमर मन साथ का होथे, का बीतत हे, तेला आप मन थोड़ी न जानो, है नहीं, दुनियादारी के मन थोड़ी न जानही। त ओकरे वजह से मैं समझाऊँ भैया ला, हमर एक बड़े दीदी भी समझाइसे, जीतू भैया भी समझाइसे, मम्मी पापा भी समझाइसे। त फिर वो बेचारी बेचारा मन मस्त दुकान खोलत हे, और एकदम पहले जैसे तो अभी ठीक नहीं होहे, रोते रथे, लेकिन फिर भी से जाथे। और हाँ, मैं ह रथों तो ओमन ला हंसाथों मैं ह, और मैं हेबो तो ओमन ला अच्छा भी लगत हे, बोलत रहिस कि तें रहे रह नोनी, तें जाबे त सुन्ना सुन्ना लगही करके, ओकरे वजह से मैं ह हेबो। ओमन जितना दिन तक से मोला रुके बोलही, मैं रुकहूँ, मना नहीं करूँ। कुछ दिन के बाद, 2-3 दिन, 4 दिन के बाद मैं भी अपन घर चले जाहूँ, काबर कि सोनू दीदी और जीतू भैया सब चीज़ ला संभाल लिही ओमन ह। और बीच बीच में आत रहूँ, काबर कि अच्छा लगही ओमन ला भी, है नी। त बस यही बताना चाहत रहेंव संगवारी हो, अब आप मन भी समझ सकथो, है नी। त प्लीज़ ऐसे गलत कमेंट मत करू। और मोर पास तो ऐसे बहुत सारा पहले के व्लॉग मन पड़े, फिर भी मैं अभी तक नहीं डाले हूँ। और ये व्लॉग ला आप मन ला दिखाए बर डालत हूँ कि काम वाम करत हे, ऐसे नहीं कि रोत पड़े बेचारी बेचारा मन ह। और ऐसे नहीं 24 घंटा भी रोत थोड़ी ना रही, है नी। हमन हेबन त कैसे वैसे रोन देबो? आप मन, आप मन के भैया भाभी, आप मन के माँ पापा मन ला थोड़ी रोत देख सकथो, है नी? वैसे हमन नहीं देख सकन। त काम वाम करही त ओकर मन ह थोड़ा हल्का लगही, ओकर मन ह लगही तो थोड़ा से नोनी डाहन ध्यान नहीं जाही, थोड़ा से भाई। वैसे तो ओकर लइका हरे, जिंदगी भर भुला नहीं सके। तो बस ऐसे कोई गलत कमेंट मत करे करो या फिर गलत सोचे मत करे करो कि एमन कैसे अभी का लइका होय अउ कैसे ऐसे वैसे करत हे करके, तो ऐसे मत हे करो। जितना जल्दी नोनी ला है, मतलब भुलाए करके मत बोलना, मतलब बहुत ही ध्यान ही मत दे, ध्यान दी तो एमन खुदे जी नहीं सकी। अपन जो तबीयत है ओला अच्छा से देखे। त बस संगवारी हो, बात ला समझे करो। अउ हमन आए हन एक दिन, तो सबको एक दिन ला सबको ले जाना है, है नहीं? तो बस।